मो जीवन अभिशप्त कालग्रह से जेपर्यंत ए घरे रही मुझे शांति निश्वास नहीं पारिनी मो जीवन सहित जी खेल खेली मुझे भी छाड़बी सुन शाढ़ी मु तुमरी साइती रखी दिने ये शाढ़ी पिंधे लाल टुक टुक साधो बोटे सजाई मु तुमको मो जीवन साथी करी से सब मो स्वप्न ही रहीगला मना करबनी काली ये शाढ़ी की पिंधि काली मो भाई पे प्रथम सावित्री व्रत पालिब नियो साड़ी ओ तमे एक एते स्नेह रे देइथिबा साड़ीटा को तमे फोपाड़ी देलो। अरे तमे केमते भूली जाउचो ये साड़ी सस्ता साड़ी को मु पिंधिबी बोली। अरे तमे मने रखिया दरकार मु गोडे डाक्टर स्त्री आ तमे होचो केइटा टंकार मजूरिया ये मजूरी हाथ रे सस्ता साड़ी पिंधिबा तो दूरर कथा ये घर पोछिबा को भी योग्य नुओ। प्रेम निकट रे अर्थर मूल्य तौल करा जाय ना मु मानुछे ये साड़ी टी गोटे डेली मजूरियार सस्ता साड़ी हेलो ए साड़ी निकट रे विश्वर सबुठू दामी साड़ी भी फीका पड़ी जीवो। कौन मो ऊपर तमरो लोभ जाइनी ना मते उपभोग करिया पाई निशाटे एपर्यंत छाड़ीनी तम देह प्रति मो लोभ थिला ना एबे अछि आले टंका फोपाले बजारे तम भली अनेक देह मिलिबे हेले मो राधार मन आउ मिलिबनी मु आज भी कहूची मु संपूर्ण निर्दोष मु तुमको बलात्कार करिनी बुझिना मोह तम भली मनुष्य ए संसार विरल हेले राधार अभिनय तमे केबे देखिन हेले आज राधार अभिनय तमे देखिबो। अरे से दिन सिना तुमको आईन सिना क्षमा कर देला हेले मु तुमको केबे भी क्षमा करिबिनी। ए राधा भीतर जो निया जळुची से निया रे तुमको जळी पड़ी पाउंस करि दबो। जाली दियो मते मते जाली पड़ी पाउंस करि दियो हेले हेले सेई पाउंस तळर निया आज भी बारंबार चित्कार कहब ए राधा मु निर्दोष सुना तमे कौन भावुच मु कौन तुम पर रागी अरे नाई मु तुमको परीक्षा करतिली कौन तमे मो पर रागी तमे कहिलो मु कौन तुम ऊपर केबे रागी पारे जानी थिली मु जेतेबेले तुमको भलो पाउथिली सेतेबेले जीवन ठू अधिक भलो पाउथिली हेले आज तमे मो बड़ भाईर स्त्री मो भाउज मो पाई सीता ठाकुराणी अरे तमे जेते रागिले भी मु ताको आशीर्वाद भारी मुंडे नउछि। ए मोहन तमे गोटे कथा कहलो आज भी कोन तमे मते भलो पाओनी से भलो पाइबा को मो हृदय तळे कबर देई दे हेले मु कबर देई पारुनी मोहन तमर से प्रथम स्पर्श को मु एपर्यंत भूली पारुनी से दिन राव आसी भितरे अनेक पार्थक्य आकाश और पृथ्वीर तारतम्य मु से पार्थक्य को मोटर दूरे देबा को चाहे मोहन यह केबे संभव नुहे कहीं कि ना तमे मो बड़ भाईर स्त्री मो भाउज आज मु से भाउज दियर सपन को मु छाड़ी देबा को चाहे मोहन आज गोटे राति पाई तमे मो सहित रही जाओ ना पागल ही नहीं तो तम भाई आसे तो डेरी ही जीवो अरे आसो अरे मो उस्मदार को टे लिबे दियो से कोन करि दियो अरे कोन हैला अरे आसो न मो पाखु आसो अरे आसो ए जीवो मो मुंडरे
ମୁହଁରେ କଳଙ୍କ ଲାଗିଯିବ କିଛି ଭୁଲ ତମେ ବି କଳଙ୍କିନୀ ହେଇଯିବ ଆସ ଆରେ ଆସ ଆରେ ଆରେ ଆସ ଆରେ ଆସ ଆରେ ଆସ ମାରିଦେଲା ତମେ କଣ ମତେ ମାଇଲ କଣ ହେଲା ବାଇଶ ତମେ ଚୁପଚାପ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଅ ତମ ଭାଇ ଉପରେ ତମର ତାର ଏତେ ବିଶ୍ୱାସ ଏତେ ଭରସା ମୋ ବେଡରୁମ୍ କୁ ଆସି ମୋ ସହିତ ଖରାପ ବ୍ୟବହାର କରୁଛି ତମେ ମତେ ମାରୁଛ କାରଣ ମୁଁ ଜାଣିଛି ମୋହନ କଣ ଆଉ ତମେ କଣ ଆରେ ଠିକ ଅଛି ତମ ଭାଇକି ଧରିକି ଏଇଠି ରୁହ ମୁଁ ଯାଉଛି ଘରକୁ ଯାଅ ଭାଇ ନା ଏ କାହାଣୀ ଆଜି ଏଇଠି ସମାପ୍ତି ଘଟିବ ଆରେ ଏ ସବୁ ନାଟକ ମୁଁ ଦେଖିପାରୁନି ମୋହନ ତୋର ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦିବା ଏ ଘର ସିନା କାହା କାନରେ ବାଜୁନି ହେଲେ ମୋ କାନରେ ଠିକ ବାଜୁଛି ଏ ଭାଇ ମୋ କପାଳ ରେଖା ତ ଲୁହରେ ଲେଖା କହିବି କାହାକୁ ଶୁଣିବ କିଏ ତୁ ରାଧାକୁ ଯିବାକୁ ଦେ ନା ଆରେ ସବୁ ଦୋଷ ମୋର ମୁଁ ଯାହା ଦୋଷ କରିଛି ଦଣ୍ଡ ମତେ ଦେ ହେଲେ ତୁ ରାଧାକୁ କ୍ଷମା କରିଦେ ଭାଇ କ୍ଷମା କରିଦେ ଆରେ ମୋହନ ଆରେ ମୁଁ ଏ ବାହାର ଦୁନିଆ ପାଇଁ କଣ ହେଇଥାଇପାରେ ହେଲେ ମୋ ଭାଇ ପାଇଁ ମୁଁ ସ୍ନେହର ଝରଣା ମୋହନ ତୁ ମୋ ଛାତିର କଲିଜା ହୁଏତ ଅଙ୍କ କଷିବାରେ ମୋର କୋଉଠି ଭୁଲ ହେଇଗଲା ଯାହାର ଶାସ୍ତି ଆଜି ତୁ ପାଉଛୁ ଏଣିକି ଆଉ ନୁହଁ ମୁଁ ଆଉ ତୋ ଆଖିରେ ଲୁହ ଦେଖିପାରିବିନି ମୋହନ ଏ ଭାଇ ପାରିବି ଏ ଭାଇ ତୁ କଣ ସତରେ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଉ ଆରେ ହଁ ରେ ମୋ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକା ତତେ ଭଲ ପାଏ ତତେ ତ ଭଲ ପାଇବାର ନିୟମ ତତେ ତ ମୁଁ ଅନରଣ ତୁ ରାଧାକୁ ଏ ଘରୁ ଯିବାକୁ ଦେନା ରେ ଦେନା ରେ ମୋହନ ତୁ ଏତେ ବଡ ନିୟମଟେ ପକେଇଦେଲୁ ଦେଖ ଦୋଷ ମୁଁ କରିଛି ଦଣ୍ଡ ଯାହା ଦବା କଥା ମୁଁ ସହି ନେବି ଏ ମହେଶ ମହେଶ ତମ କଥା କିଏ ଶୁଣୁଛି ବନ୍ଦ କର ବା ଏ ମହେଶ ମୁଁ ଘର ଛାଡ଼ିକି ଯାଉଛି ତମେ ଘର ଛାଡ଼ି କୁଆଡେ ଯିବନି ଏ ଭାଇ ବିଚାରପତି ଆସନେ ବସି ତୁ ବିଚାର କର ମୁଁ କରିଥିବା କୁକର୍ମ ପାଇଁ ଶାସ୍ତି ମତେ କଣ ହେଇପାରେ ଆରେ ନା ମୁଁ ଏ ବିଚାର କରିପାରିବିନି ମୁଁ ଏ ବିଚାର କରିପାରିବିନି ତାହେଲେ ତମେ କର ରାଧା ତମେ ଏ ଦୋଷୀକୁ ଦଣ୍ଡ ବିଧାନ କର ହଁ ମୁଁ ବିଚାର କରିବି ଶୀଘ୍ର କର ବିଚାରଟା ଏଇଆ ଯେ ଭୁଲ କରିଥିବା ମଣିଷଟା ଆଜି ଏ ଘରୁ ବିଦା ହବ ମୋ ଭାଇ କେତେ ବଡ଼ ଶାସ୍ତି ଦେଇପାରିବନି ରାଧା ମୁଁ ସହି ପାରିବିନି ଏହାର ଶାସ୍ତି ମୁଁ ପାଇବାକୁ ରାଜି ଆରେ ତୁ କାହିଁକି ମନା କରୁଛୁ ଏଇ ମଣିଷକୁ ଏଇ ଅମଣିଷ ପଶୁକୁ ଆଜି କୁକୁର ବିଦା ବେଲ୍ଟରେ ତାକୁ ବାନ୍ଧିକି ଘରେ ଛାଡ଼ି ଦବ ଏ ଭାଇ ଆରେ ଆ ଭାଇ ମତେ କୁକୁର ବନ୍ଧା ବେଲ୍ଟରେ ବାନ୍ଧି ମତେ ତୁ ବାହାରେ ଛାଡ଼ି ଦେଇଆ ମୁଁ ମୋ କୁକର୍ମ ପାଇଁ ଆଜି କୁକୁର ହବାକୁ ରାଜି
କପାଳ ରେଖା ଲୁହରେ ଲେଖା ମୋ କପାଳ ରେଖା